कैसे बचुमा गोरे गाल पे फसल बहरे पापा बुरा हाल में करी है बिया हो अगला साल में फसल बहरे पापा बुरा हाल में करी है बिया हो अगला साल में करी है बिया हो अगला साल में साल में ना बाजी बाजा मोरे राजा खाए के मिली ना लड्डू और खाजा लड्डू और खाजा ना बाजी बाजा मोरे राजा खाए के मिली ना लड्डू और खाजा बीमारी के घर बा कोरोना के डर बा बीमारी के घर बा कोरोना के डर बा केहू नहीं आई मर जहाल में फसल बहरे पापा बुरा हाल में करी है बिया हो अगला साल में फसल बहरे पापा पूरा हाल में करी है बिया हो अगला साल में करी है बिया हो अगला साल में अगला साल में ना मिलेगा दाना मिली रजाई साटा बयाना कहवा लिखाई ना मिलेगा दाना मिली रजाई साटा बयाना कहवा लिखाई बड़ा होल चल बा समय बदलल बा बड़ा होल चल बा समय बदलल बा कैसे घूमब नैनीताल में फसल बाड़े पापा बुरा हाल में करी है बिया हो अगला साल में फसल बाड़े पापा बुरा हाल में करी है बिया हो अगला साल में आइल बा कोरोनावा ए मोरे सोनावा आइल बा कोरोनावा ए मोरे सोनावा कैसे बचुमा गोरे गाल पे फसल बहरे पापा बुरा हाल में करी है बिया हो अगला साल में फसल बहरे पापा पूरा हाल में करी है बिया अगला साल में जाए सर करुणा तहरे चलते हमार बियाह ना भइल।